बहुत बहुत आभार आदरणीय हरिराम जी साहब। जांभाणी साहित्य अकादमी बीकानेर कानी सूं आयोजित इण त्रिदिवसीय नशा मुक्ति जागरूकता वेबिनार रा माननीय अध्यक्ष डॉक्टर कृष्ण कुमार जी विश्नोई, रंगलाल जी साहब, आदरणीय विजय नाहटा जी और तमाम मित्र, कवि मित्र जका इणसूं जुड़्या थका है, दर्शक, श्रोता, बंधु, भगिनी, मैं सबसूं पहली जांभाणी साहित्य अकादमी ने बधाई देऊं के इण भांत रो आज रे समय री, राज री, समाज री जरूरत रे मुजब आप नशा मुक्ति रो कार्यक्रम राख्यो। इण वास्ते आपने घणा घणा रंग। नशो, ऊमरदान जी तो लिख्यो कि नशा का धली धी नशा, नशा कियो सब नाश, अंत समय में आय के अड़ी नशे में आस। नशो तो सब कुछ नाश करण आळो है। इण वास्ते उण नशे सूं जित्ता बच सकां, इत्तो बचणो चाहिए। हर तरह रो नशो गलत है। और अबार जका पूर्व कवेसरां ने आपां सुण रिया हा, मैं आज रे समय री सऊं बड़ो नशो जको फैशन रे नाम माथे भी अबार छा रियो है, वो दारू। दारू दुर्गुण माथे म्हारी एक रचना आपने सुणाऊं। एक दूहो है पहली के मद अर मदवो मानवी बेहूं एके बाण। दारू अर दारू पीणियो दोन्यां की एक आदत है। बा आदत कांई है के मद अर मदवो मानवी बेहूं एके बाण, पीवे दोनूं प्रेम सूं इक दीजे रा प्राण। मदवो तो चावे मैं दारू ने पी ल्यूं और दारू चावे मदवे ने पी ल्यूं, लेकिन दोनूं प्रेम हूं एक दूसरे का प्राण पीवे। जिते दारू नी नीवड़े बिते तो दारूबाज कोनी धापे, और जिते दारूबाज नहीं नीवड़े बिते दारू नहीं धापे। ई वास्ते दोनूं एक दूसरे रा प्राण पीवे। मैं म्हारी कविता मद री मनुहार आपने सुणाऊं। कवित्त है राजस्थानी भाषा में। मद और सद आ दोन्यां के दुश्मनी है। जठे मद हुवे बठे सद नहीं रह सके, बठे बद आ जावे। इण भावना लेर एक कवित्त सुणो आप के मद जाय जूर्यो जब ही जिन ते, तब ही तिन ते सद कीन किनारो। और सद नीत सुरीत रु प्रीत घटी, बद ही बद को चहूं और चकारो। नित राड़ बिगाड़ बेकार करे, गजराज सरे नहीं काज टकारो। तज दे मनवा ततकाल सभाव, ये पीयन और पियावन वारो। पीणो और पावणो दोनों छोड़ना पड़सी। क्यों छोड़ना पड़सी, कारण सुणो आप। के मद ते हद हाण हुवे धन की, तन की, मन की अरु जीवन की। तन, मन, धन, जीवन सर्वस्व हानि रो कारण है वो। इण वास्ते मैं निवेदन करूं के मद ते हद हाण हुवे धन की, तन की, मन की अरु जीवन की। सब काण रु माण पिछाण घटे, घर हाण करे लत पीवण की। और नित बाट पे लाट सपाट फिरे, मय हाट पे टाट कुटीजण की। रोजीने ठेके माथे माथो फुड़ावता फिरे, टाट कुटावता फिरे। इण वास्ते निवेदन करूं के नित बाट पे लाट सपाट फिरे, मय हाट पे टाट कुटीजण की। गजराज कहे मत पी गहला, यही राय है शास्त्र सुधीजन की। स्याणा आदमी और सगळा शास्त्र बतावे के दारू में कोई गुण नहीं है, वास्ते नशो नहीं करणो। एक कवित्त और सुणो, पछे आपने छप्पय सुणाऊं। आपां आजकल एक फैशन बण गयो, आवे जणा पहली तो चाय री बात ही, लेकिन अबे दारू री मनवार करे जका मोटा बाजे, बां घरां ने चोखा मानीजे कि हाँ, बठे कोई दारू की मनवार करणी है आदमी। आज के फैशन के हिसाब हूँ आज की नई पीढ़ी इणमें जियां जकड़ती जा रही है, मैं वाने निवेदन करूं कि मद की मनुहार में सार नहीं, नित राड़ बिगाड़ रहे घर में। घर में राड़ को सौदो है वो। कि मद की मनुहार में सार नहीं, नित राड़ बिगाड़ रहे घर में। घर बार उजाड़ को कार है ये, साहूकार पणू न रहे कर में। तकरार तुकार ते खार बढ़े, दुतकार मिले हर के दर में। गजराज सभी ते गुहार करो, निकलंक पणो ज रखो नर में। यदि आदमी ने निकलंक राखणो है, कलंकित होणो बचावणो है, तो फिर दारू दूर रहणो चाहिए। छप्पय सुणो एक आध, आसव ओगुण नाम सूं छप्पय देखो आप। आसव दारू रो ही नाम है। 14 रत्न जका समुद्र मंथन में निकाल्या, सुरां और असुरां मंथन कर्यो। बीमें श्रीमणि रंभा वारुणी यमी शंख गजराज, धनवंतरि धन धेन तरु चंद्रमा विषबाज। ए 14 रत्न जका निकाल्या, बामें एक वारुणी भी, दारू भी। तो दारू पीणिया लोग ओ तर्क देवे, म्हारे बहुत सा ऐसा मित्र है जका हूँ बातचीत चाले, तो बे ओ तर्क देवे कि देखो साहब, 14 रत्नां मूं एक रत्न दारू है, तो फिर तो पीणी चाहिए। भगवान समुद्र मंथन मूं निकाल्यो है। बांरा तर्क देखो कियां कला, मैं वाने फटकारता थका आसव ओगुण नाम से कविता लिखी कि इयां कला कुतर्क कर और थे समाज ने, राज ने, खुद रे घर ने, परिवार ने, सगळा ने तबाह करण में लाग रिया हो, वां लोगां ने सीधी सीधी समर्पित एक कविता है। आसव ओगुण छप्पय छंद में है कि अवनी रतन अमोल मोल जांरो हद मोटो। ई दुनिया में बहुत सा रतन है, बांरा मोल है आप आपरा। के अवनी रतन अमोल मोल ज्यांरो हद मोटो, और तंत मंत सूं तोल तनक नहीं आवे तोटो। समझ्यां बिना सुजाण हाण घर माही होसी, और ऊंधा अर्थ लगाए जबर कर बणिया जोसी। गजराज समझ लीजे गुणी पवित राह मत पांतरो, सजन इती सी सीख है, तू आसव सूं रख आंतरो। ई दारू आंतरे रे भाई, आसव नाम दारू रो। और तर्क देणिया ने कहूं के तर्क तकड़बंद ताय फरक नहीं राखे फेरूं। इयांकला तर्क देवे, जाणे बेचारा कोई काशी हूं विद्वता कर रहा है, पढ़ रहा है ई विषय माथे। के तर्क तकड़बंद ताय फरक नहीं राखे फेरूं, और वारुणी तज इण वार सार इण माही सेरूं। वेदां हंदी बात रात री घातां रळगी, और सुरापान रे साथ मिलण री टेमां टळगी। घरे तो मारू अडीके बापड़ी के म्हारो कंत आसी और रंगरली री बातां करांला मन मेळूं, लेकिन बो दारू पियोड़ो अड़थड़ तो कठे कुत्ता मूते वीरे मुंडे में, बो कंत पड़्यो है। इण वास्ते निवेदन करूं के वेदां हंदी बात रात री घातां रळगी, अर सुरापान रे साथ मिलण री टेमां टळगी। कवि गजादान साची कहे आसव पास न आणजे, संतां हंदी सीखड़ी जकी साच कर जाणजे। गुरु जंभेश रो तो सीधो सीधो नशे हूं दूर रहण रो एकदम सीधो स्पष्ट आदेश है। इण वास्ते जांभाणी साहित्य अकादमी और गुरु जंभेश ने मानण आळा, जरूरी नहीं है कि विश्नोई ही माने, गुरु जंभेश तो सगळां वास्ते गुरु है, जका सगळां ने सज्जनता री सीख देवे, जका सगळां ने मानवता री सीख देवे, नैतिकता री सीख देवे। ई वास्ते मैं निवेदन करूं के साची कहे सुजाण जकी सब दुनिया जाणे, अर समदर जलम्या सबे कव्यां मुख रतन कहाणे, अड़थड़िया सुर असुर। मैं बां लोगां ने निवेदन करूं के जद समुद्र मंथन में 14 रत्न निकाले, बीं में दारू निकाली, लेकिन दारू पाई कीने? भगवान भी बठे न्याय कर दियो, दारू असुरां ने दी, अमृत देवतावां ने दियो। ई वास्ते भगवान बठे कह्यो कि दारू पीणिया असुर है, थाने जे असुर बणनो है तो पियो। बाने संकेत करूं के साची कहे सुजाण जकी सब दुनिया जाणे, समदर जलम्या सबे कव्यां मुख रतन कहाणे, अड़थड़िया सुर असुर माल लेवण मन चायो, और नारायण कर न्याय प्रकत सारू पकड़ायो। तब सुरा दिवी असुरान को यह साफ साफ संकेत है, कवि गजा वही वारुणी वरे, ज्याने असुरपणे सूं हेत है। जका ने असुरपणे हूं हेत है, वे दारू पियो। और सज्जन ली स्वीकार, दारू पीणिया स्वीकार कर ली कि म्हाने तो राक्षसी जूण जीवणी है। तो बाने बारो चेहरो दिखाऊं कि सज्जन ली स्वीकार जूण असुरां री जीणी, और रतन रेत में राळ पृथक विष दारू पीणी, पह मिथ्या परमाण पटक कर साच पगाथे। साच ने पगाथियां नाखे चालता। पह मिथ्या परमाण पटक कर साच पगाथे, और आसव ले आरोग अहर्निश ऊगे आथे। आ अवनि बीज राखे अखी परकत चाल न पांतरे, कवि गजादान बर बर कहे इण आसव ने रख आंतरे। और आगली बात आप सब सुनो, दारू अवगुणां री खाण है। म्हारे दादोसा तो कालिदास रे एक दारू विरोधी काव्य रो अनुवाद कर्यो, वांरो दूहो है कि कविजन कालिदास हूँ करत कलालण काट, वारुणी कहे मोरे वसे अनर्थ घट में आठ। दारू के घड़े में आठ अनर्थ बसे, बे न्यारा न्यारा अनर्थ जका के आपां ने साचे काम सूं दूर करे। इण वास्ते मैं निवेदन करूं कि मान भला मत मान कलम तो साची कहसी। कलम साच बोले, कलम झूठ नहीं बोल सके। कूड़ो साचो कहवणो है नी म्हारे हाथ, कवि बगत रो केमरो विश्व बात विख्यात। तो मान भला मत मान कलम तो साची कहसी, और आसव में अपराध रह्यो है घुळियो रहसी। आसव के सागे अपराध घुळेड़ो है, वो दूर नहीं हो सके। कि मान भला मत मान कलम तो साची कहसी, और आसव में अपराध रह्यो है घुळियो रहसी। आंख मीच अंधेर किती एक देर करोला, और फीफर सिड़सी फेर भवो भव दंड भरोला। घर हाण लोक हांसी घणी बणी बातड़ियां बीगड़े, कवि गजादान बर बर कहे तू आसव हित मत अड़थड़े। और थारा तर्क घणा चोखा भाई सिर माथे, पर साच तो स्वीकार कर बेटी का बाप, के ताजा तर्क सतोल एक सूं एक अनूठा, अर दाखे कर कर दाय पड़े नहीं कुबधि पूठा। तळे पड़्यां भी टांग अहरनिश राखे ऊपर, नीचे पड़ जाए तो टांग ऊंची राखे। तळे पड़्यां भी टांग अहरनिश राखे ऊपर, अर कळह नीर रा कूप भूप इसड़ा घण भूपर। रसा रा रतन अळगा रखे, अर छोड़ अमी दारू चखे, अमृत ने तो दूर राखे अर दारू पीवे। के रसा रा रतन अळगा रखे, छोड़ अमी दारू चखी, कवि गजादान बर बर कहे, ए दुर्व्यसनी सो दोजखी। मैं तो आ निवेदन करूं, स्पष्ट घोषणा करूं कि जको दुर्व्यसनी है वो ही दोजखी है, बी वास्ते नरक है, कठे बीने स्वर्ग मिल ही नहीं सके। घरआळा कियां घाटो भोगे, एक छपे और सुणो आप। के पी दारू पड़ जाए, खाए नहीं खावंद खाटो। बापड़ी घरआळी इन्ने बिन्ने छाछ को आटे को जुगाड़ कर खाटो बणायो के आसी तो टुकड़ो खार काया ने भाड़ो देर सो जाई। पण क्यांरो सोवे बताओ? के पी दारू पड़ जाए, खाए नहीं खावंद खाटो। बा बो खावे कोनी रोटी जणे घरआळां ने भावे कोनी। बापड़ा बे जूण भुगते के पी दारू पड़ जाय, खाय नहीं खावंद खाटो, और कुढ़ कुढ़ सूकी काय, घरणी घर भोगे घाटो। बोले अभड़ा बैण, नैण स्यूं गीड़ निकाले, और राले रिश्ता रेत, भूल नहीं घर ने भाले। कबू भलो काम रंचन करे, खंच करे बहु ख्यांतरो, कवि गजादान कितरो कहो, ए आसव रखे न आंतरो। और अंतिम छप्पय इण बात रो के जे भाई पीणो ही है ई दुनिया में, तो जांभाणी अकादमी रे कार्यक्रम में मैं निवेदन करूं, संतां री सीख ने लेवता थका आपणा संतां, साहित्यकारां, सुकव्यां इण बात रो आपां ने बार बार निर्देश करियो है कि जे थाने पीवणो है तो क्रोध ने पीवो, प्रतिशोध ने पीवो, थारे मांयली घृणा ने पी जाओ, ईर्ष्या ने पीवो, द्वेष ने, काम ने, क्रोध ने, मद ने, मत्सर ने, आने पीवो नी पीवणो है तो थे दारू को कांई पीवो? ई वास्ते एक छप्पय इण भाव रो, क्योंकि संतां री इण शोभा में ओ कवि सम्मेलन आयोजित है, इण वास्ते अंतिम इण छप्पय रे साथ म्हारी इण काव्य पाठ ने विराम देऊंला कि पीव जरा सी पीव क्रोध री घूंट कसोली। जे पी सके तो ई कसेली क्रोध आळी घूंट ने पी जा, दूजा पर रीस करणी छोड़। के पीव जरा सी पीव क्रोध री घूंट कसेली, और पीव जरा सी पीव वहमलत जकी विषेली, पीव लोभ लालच पीव पर घर री निंदा, पीव झाळ प्रतिशोध खाड मत पड़े खबिंदा, पीव पियाला प्रेम रस भर भर भामण हाथ सूं, मद रो कांई पीवणो जको बिगाड़े जात सूं। जको जात हूं बिगाड़ देवे तने, बीं मद रो कांई पीवे बेटी का बाप, थारी साख खत्म हुवे इण सूं। ई वास्ते दारू ने दूर कर और आज सूं जका जका पीवे, जे इण अकादमी रे आज रे कार्यक्रम सूं एक आदमी भी दारू सूं दूर हुवे तो मैं जांभाणी अकादमी रो घणो आभार मानूला कि आप इण भांत रा आयोजन करोला। समाज रो नैतिक दायित्व है वो के बार बार नशा और जकी जकी प्रवृत्तियां गलत समाज में प्रवृत्त हो री है, बां प्रवृत्तियां रे खिलाफ साच कहण री कोई तो हिम्मत करो बेटी का बाप, सगळा ही कांई नीची नाड़ नाख ली। ई वास्ते आपां ने कहवणो पड़सी कि ओ गलत काम है, आपणी युवा पीढ़ी ने सूं बचावणो पड़सी। मैं आभार ज्ञापित करूं अकादमी रा माननीय अध्यक्ष कृष्ण कुमार जी विश्नोई, भाई हरिराम जी, चंद्रभान जी सबां रो, जका इण सूं जुड़ण रो अवसर दियो। बहुत बहुत आभार आपरो, धन्यवाद।